हेलो, हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदा प्रसाद जी की कथा। मोर निवास रही। ये वो आशीर्वाद पाना हे तब ये जगह में आए हन दादा। ये महत्व हे। हमन दई पेट ले वादा करे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान करा उही वादा ल पूरा करे बर सब सियान मन अतका बड़ा आयोजन करे हे, धर्म का आयोजन। कइसे? नानमुन बात हे, अभी नहीं तो चुनाव चलत हे, सब झन वो गदर फदर में मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खाली दुश्मनी हो जात हे, लेकिन तुम्हर गांव मन, सियान मन ला धन्यवाद हे जो सुंदर धर्म का आयोजन करत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब ले बड़े सौभाग्य के बात। हम तो सोचत रहेन बा चुनाव आत हे, गांव गांव कार्यक्रम कैंसिल हो जाही, लेकिन नहीं, भगवान के दया चलत हे। वो गांव के मन ला धन्यवाद हे, माता मन ला, पिता मन ला, जे मन अतका बड़ धर्म का आयोजन करत हे, भगवान के कृपा हे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या वो जइसे वो दाग ला दांत में चाबिस नहीं त गर्भवती हो गे। तब चार प्रकार के पुत्र, एक यज्ञ पुत्र, हे नी, दृष्टि पुत्र, हे नी, महात्मा विदुर, पांडु अउ धृष्टराज, ये मन ह दृष्टि पुत्र हे। दानवीर पुत्र, कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता आशीर्वाद दे दिस, जा, मोर आशीर्वाद से तोल पुत्र प्रदान होही, वो दानवीर पुत्र हे। अउ माता पिता कर्तव्य पुत्र, आप हम सब बइठे हन ना, वो माता पिता कर्तव्य पुत्र हन। दई पेट ले जनम ले हे नी, कइसे? दुने कोर ओ झन बरबसपुर में डोर धर के उतरे हे ऊपर से। दई ददा गर्भ हे नी, माता गर्भ से जनम ले, माता पिता कर्तव्य पुत्र हन हमन। चार पुत्र के वर्णन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे दांत में चाबिस हे गर्भवती होगे, कोन? माता मंदोदरी। त साधु साधु हे, ओमन का जाने गर्भवती हे कहिके। त पंचकन्या में गिनती हे, कोन हा? मंदोदरी माता। हव, हे नी? ये बात हे दादा, अति सुंदरी, विश्व सुंदरी समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती ते माता मन अउ अति सुंदर दिखथे। दू समय भगवान के वरदान हे माता मन। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हाँ, दुल्ही ल जादा तो ढेढ़ी सुवासिन मन संभरे रथे। टिंग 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 करत रथे, लेकिन कोनो ला सुहाथे, घुच ना आ, तोला देखबो, तोला देखबो। वो दुल्ही च ला देखही, वो ढेढ़ी सुवासिन मन ला घुचई दिही, 15 घांव रेंगथे, टिंग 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 टिंग। बिहाव घर में नहीं, बाजा बाजथे त ओकर रेंगना बदल जाथे। अउ नहीं पतियाबे त बिहाव होती का घर सांझ के जहू। वो बाजा बाजत रथे नहीं, तेमे मिले रथे। जड़ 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 न, जड़ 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 कही नहीं, वो तो मोटी रहिथे, अइसे अइसे रेंगथे। वो बाजा में ताल मिले, आन दिन अलग रेंगही अउ बिहाव घर में अलग रेंगथे। ता वो ये पिसैया मन के सुल में बंधा जाथे, बाजा के सुल में। नहीं तो जल्दी पीस डारतिस हरदी पिसैया मन। ता गा, जड़ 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 न करही नहीं तो अइसे अइसे। ले ना रे पीस, पीसा तहन वो। वो संगीत में मिले हे ओकर बबल पिसही जल्दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही बिहाव घर के उमंग। दूसरा वरदान, गर्भवती रथे माता मन ते अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। कइसे? अइसे मंदोदरी महतारी गर्भवती हे, अति सुंदरी दिखे लगे। तब साधु मन कथे, "रे जवानी अवस्था आथे, हे नी, तो रूप रंग बदलत हो।" डढ़ियारा मन कहाँ जाने गर्भवती हे तेला, माता मन जानती, देख के बता देगा। पहिली के माता मन, "देखबे रे, फागुन तिहार ल मानही अउ वही कही।" अउ सही में जाए भाई, टूरी होही धुन टूरा तेला बता दे। हमर गांव में एक झन डोकरा रहिस, सब बीत गे, हे नी? हाँ, बबा कहान हमन पहलाजी, अउ नंबर 1 के नचकार, अउ अब भी गाना गाए, वो चुंदी पाक गे रहिथे, पेटी नहीं पूरे, अइसे गवैया रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काकर घर के बहू ए रे, कोनो पाँव परे, काकर घर के बहू, फलाना घर के। देखबे रे, टूरा छोही काहे, टूरा छो जाए भाई। एक दिन पूछे मैं, कहीं मंतर जंतर जानथस बबा? अउ मंतर के का बात हे बाबू? त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं कि? हाँ, अइसे लंबा रथे छुटकू नहीं, कुकरी अंडा, तेमे कुकरा पीला निकलथे कि? ता अब बोतकू अंडा रथे, जादा गोलाई रही, तेमे कुकरी निकलथे। त ए माता मन का उही बात तो हे, जे माता गर्भवती हे, ओकर पेट ह ढुढुक ले निकले हे नहीं, वो टूरा छोही। ता गा, अब जे माता गर्भवती हे, जेकर कमर जादा चाकर होगे, त समझ जाओ, बेटी पैदा करथे। हमर जिला डहर के भाई, अब एती कइसे हे, तेला हमन का जानत। अलग-अलग जिला हे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन उही ले त अनुभव करथे, अब तहू मन अनुभव करके देखू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। भगवान के दया चलत रथे, मालिक के दया से। ये दे। तुमन कइसे करत? हाँ, लिखइया हो का? हवा ले बने घूम दादा, मोरे घाटा हो जाही। इमन ल बइठारबे त गड़बड़ हे। अउ दू-दू पइसा ही त हम बाबा मन के चलत रथे नहीं गा। अब हमन ल ते नांगर जोत कबे त हम तो नहीं सकन, हमर बइला त बात नहीं माने हमार। एक दिन धर पारे, अब तो ट्रैक्टर आगे, पहिली बइला नांगर, है नी? अब उन कमइया जोतत रहय गा, अब मैं चल देंव। अब बासी खात हों महाराज कथे, ले खा रे, मैं रेंगात हंव, केहेंव धरे हंव, ओरा ओरा कहां, तब अइसे घुचे हो बइला, अइसे वो जुड़ा लहुटा दिस गा, ये कइसे नहीं रेंगे? वो अइसे देखे भैंसा, अरे बइला हमला, ते ह पेटी बजा गा, ये धान नहीं जमे तोर कहे। अब भाई एको दिन हम पेरा च भूसा नहीं दे हन ओला, ओकर सेवा च नहीं करे हन, त हमर बात थोरे मानही रे भाई, जेकर है नी, हाँ, बइला तेकरे से नाचथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले तिही जोत भाई, कहिके मैं मेड़ में बइठे हों, जइसे वो धरी चल रे किहिस नी, ओला खेदे ल नहीं लागे गा, तर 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 रेंगे, लौड़ी अइसे कोचके नहीं लागे, ओरा ओरा कहे सट ले मुड़ दे, तता तता कहे तिती मुड़ दे, या भाई ओकर सेवा च नहीं करे न, हमर बात थोरे मानही हो। अब वो नांगर जोत ल कबे चले धार कथा बोल, ओकर बबल सखी हो। त अपन अपन काम में सब माहिर। त होटल वाला मन ल देखबे न गा, होटल वाला मड़ई मेला में, नहीं त होटल में जाबे त कतको गिराहिक लगे रही, चाय दे भैया कही नी, वो रब ले धरही, एला धरही, अइसे टांगथे, अइसे टांगही त ऊंच में जाथे चाहा। अब एती दूसरा ल देखाथे, का देंव, जलेबी देंव, कहाथे, एती ढारत। अउ हमन उसने करबो त ये धार चक जाही। सब अपन अपन काम में सब माहिर हे जी, कोई काम छोटे नहीं हे दुनिया में। कइसे? जेमे तोर जीवन चल गे, उही काम बड़े दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म प्रधान विश्व रचि राखा, जेमे जीवन चलत हे उही कर्म बड़े, चाहे किसानी करो, चाहे कोई भी काम करो, जेमे जीवन हे उही बड़े काम हे भाई, कोई काम छोटे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे।